जोहार जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, काम में जाए बर तैयार हो गए हम। चलथन काम में, काम में जाथन। सूर्यदेव ह निकलही, मैं जाथन काम डहर। तो काम डहर जाके मिलथन। आज का काम करना है फिर दिखाते हैं। वो अभी चलत हे, ये दे सज्जा बन हे। वाह, सीधा सज्जा बन हे, भिड़ गए रात। ये दे। इनका छोटे वाला ये डाले लगी, इनका 15 इंच। क्या कर? ये करा। देखो, अभी चलत हे पटनी सटनी, देख, राड वाड बंधई, फिर एमे डालेंगे, सज्जा ढलई चलही, बोकांची ढलई। बांधे ना अभी सबो ला। ये दे। और साथ एक करे पहले कांटी वाला। भाड़ा ये में डाले बर, ये दे रिंग डाले हे तेमे, बीम बनाया में, ये करा रही सीढ़िया। ये बांधत हे भाड़ा। देखो, अभी लेके जात हूँ धमेला, काबर कि अभी करना है ढलई, सज्जा ढलई करना है, तो सेती लेके जात हूँ धमेला। भात खाए बर हम तो चलत अभी मशीन में जाना है, फिर मशीन में करना है ढलई सज्जा के। ये दे। ये कनी गाना है भाग करा। जो मशीन लगा है, निकाल रहे हैं, करा जेकर तो दिक्कत रहे। ये दे। अउ ये है, यहाँ लुलाता चाहिए करा, धान उड़ान लेगना है, सब कॉलम मन में, हे मन में डाल लाही दे। पट्टी लगाते मन में। बारी हो में डालत रहे मशीन में मसाला, अउ पूरा मराठी नहीं गए थे। तो मैं वो दे मशीन में डालत रहे हूँ मसाला ला, सीमेंट ला। हो गए चार-पाँच बोरी बना रहे हैं। ये दे, सब साफ सफाई हो गई, खत्म। पाँच बोरी के एकेदारी ले। एकदम हो गया। ये देखिए, कल करें। पूरा सब पसीना पसीना। हाथ छूट गया का? ठेस है खींचन बांध। ए, पूरा भंगिया दिस बे। त पूरा चकरा दिस गा। भंगिया दिस, हाँ। हाँ रे। वो वही ऊपर भंगिया है। एक आधा वो बड़े वाला लगा। संगवारी हो, यहाँ तक हो है। ये दे, वो यहाँ से यहाँ तक हो है। ये देखा डालत हे कॉलम में। अब ये डहन देखना है यहाँ तक। ऊपर ठेस रहिस, ओकर डालना है। ये टूरा है रे, दे मशीन वाले। ओए, चला सब काम, काम। मैदान उड़ाथी, मसाला ला ताने। चलत हे तो मशीन हे। एती कका जोरत हे। सब माल गिर गया। यो, हालत में हो गए। कनिहा का पिरा गे। अब ये दे, ये करीबन आठवां, नौवां या 10वां बोरी होही बनान तेकर। मशीन बंद हे अभी। और हम सब डालत हे। कटिंग करत हे। ये दे, दिवाली फटाका ये दे, हम बंद ही चलत हे। ये भी छत के आर। अब देखिए ये दे। चलत पटनी अच्छा सही। ओती चलत हे राड कटई, ओड़ा चलत हे भीख मारई काम। ए डहन तोड़ई फोड़ई, ए डहन बोर्ड बनाए चक्कर। अब बनाते हैं हम लोग भी इधर। एती चलत हे राड बंधई। ये दे। अउ ओती चलत हे एकर बर बॉक्स बनात हे ए डहन। अब डालना हे। सब बंधा वंधा गे दे। अउ पूरा अंधियार। लाइट अन चिकचिकात हे डहर। अंधियार में काम करत हन, 8:30 हो गए। वो दे बांधा सब चलही, अभी हम डालना है, तब फिर छुट्टी। एका बराबर ही बे, एका बराबर। गिल्ला होत हे ना। तो गिल्ला होत हे। ओती जाके अच्छा इसने एमे, एमे के। वो साले पहले तो गिल्ला होत ना। माल ठीक है जी। चल। संगवारी हो, रात के बज गे 10, वो काम चलत हे अभी तक। अउ एक घाव खान बिहने के। कैसे बोले? सबो के सबो एक घाव खान। अउ सबके हालत बेन हो गए हे, है ना दोस्त? हाँ। अरे पानी डालना हल्का। भर भर हो गया अंडा। एक कनी डाले था। उइम ला ना मानस। उइम ला, उइम ला, उइम ला। सब बैठे, बैठे। ज्यादा मत डाल बे। खड़ी करना होता, खड़ी करना था। खड़ी कर नीचे। खड़ी करके फिर नीचे गिरा थे साथ में। ऊपर नीचे कर। डाल दूँ पानी ना। हाँ? हाँ, हाँ। तो चलो, आप लोग बनाएंगे एकरा। मेरा बैठे साहब, ये लौंडा मन हा। बनते हुए आखिरी लॉट। थोड़ा भरभरहा वाले बनाने लगत हे, काबर कि एला सोडियम डालही। हाँ, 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 ठीक है, ठीक है, एक नंबर। झुका दे, पूरा झुका दे। हाँ, बस। एक नंबर भरभरहा माल बने हे, ठीक है। हो गे सबो ह, पूरा गे। ये दे, पूरा साफ। अउ मोर मोबाइल के कैमरा ह बने नइ आय यार। थोड़ा जलवा मोबाइल। काय? का लगा? एती चलत हे, फिनिशिंग देत हे। है ना गा? हो गे गा? बूता बन गे। के बज गे? तेरा यहाँ से कैमरा। 10:30 बज गे। 10:30। आओ, 10:30 हो गे। हो गए वो, हाँ। इड़हन बाचे खुचल कदम डारा सर। मत डालो, मैं दूसरा में डाल दे रहा हूँ। जाएंगे अब घर। बांस ला नहीं जाना बाबा, मैं यहाँ मशीन निकाल रहे हैं। खींचो। हाँ, हाँ, वो चाही, चाही, वो खींच दिस, वो तो। देख गा, गोड़ लगा, गोड़ ला देखेगा। पंगलो, पंगलो। वो तो उठा दिस, वो तो कका है। ये दे। संगवारी हो, सबो काम वाम करके आत हूँ। अउ अभी बज गे 11। अब जाके नहाहूँ, तहन खाहूँ, तो फिर वीडियो एडिटिंग करहूँ। सुतत ले तो 12-1 बज जही संगवारी हो। तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।